हमर पते हो नाच गाव देख लो चप्पल के ना मारवा ए फेंक हे चप्पल हमारा तो नाच गजब हाल बा नाच नाच अरे सज के सवर के जो वो आवे रुए रानी दिल में हाला मचावेलू राती में सपना तू अपना दिखा के हमरा भी काहे पगलावे मेरा हीरो है विलन जैसा काम न कर सपनों के इस रानी को ऐसे तू बदनाम न को ऐसा ही नाचत रहबू कि चलहू के बाई बताओ कहां कहां बा तोरा बहिन के लड़का के बर्थडे बा कहतड़ी कहां बा केक हो हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू ओइ जे टू यू करी है हां ओइ से त गिफ्ट नहीं खिले ले कि तोर बोल लिए नया कपड़ा किने बारो ना तो हम दीदी काम पे हम कैसे केक काटो ले ले भाई एगो साड़ी ना हम बर्थडे में कपड़ा पहनम को साड़ी पे ना ले हो जा कपड़ा हम साड़ी ना पहनम हाई पे नहीं हम खोल देबो जा जूत पहनम नी जूत ना बर्थडे काटल जाला छठ कर ताड़ू आय निजुट पे नबू के काटन तोरा के पहले ना खियाइम अपन सहेली के खियाइम बर्थडे हमार हो तोर ना रे तोर दीदिया के लड़का के ह हां दीदी के लेके कोई बोल बा तोर बर्थडे हम मनाई जान तड़ी कहिया कहिया जहिया तो हमारे जिंदगी में ना रहबी तहिया चला अरे सारे जिंदगी में नहीं कि मना दो केक मना दो बर्थडे काटिस लियाला से ना जिंदगी खत्म हो जाई हां आ तू ओरा जइबू हां तो मुँह जइबी ना तो तोर मरण दिन मनाई खूब बढ़िया से ना बर्थडे मनाए तो मरम नाच बाजा करब आ तू ऊपर रहबी आसमान में ना आ उइजे ले देखी खूब बढ़िया बढ़िया यहाँ से आ नचिया से आ हम उइजे नाच टेंशन दुनत ल अबे मुंह के दवाई की लेके आवत अरे बताओ मोर के तंजी को ध्यान बा कोनी के लेके आए कि हसुओ आगा से लाग तो बोलिए मोर से बैठ के लगा बात दिए तो आप क्यों के धान कटा के नु घरे चल जाए ए आदमी के सब खेते में रह जाई का तो कहा तन के तनी हरियर चूरा कुटवा दे बहिन के लेके जाए खाती अंग नते ने के धान काटे खाती पहले बहिनिया के चूरा कहू जाई मनु बिया कर रखले बना इसको उनका ध्यान देके कि हां काम धंधा होई कि ना होई जौने नतिया के चदल पता बोला दे तन सना ताए चलते न बोतल धरकायो खाती के आ कहला पे कहना कि मेहरवा बोलबे कर ले नती कहे के केन कहां से देबू गाड़ी तू देबू हमके देबू गाड़ी भागन तो दिमाग मार दे बाबे तार जीबिए कट के फेंका जनो एगो चोखा बना के खा जाए का कहि रे अपन घर कहीं जगह कहीं होने से ताले तुरंत दौड़ के तो तहारा के ना बोलने बा अपना बरत के बोलने हम हमार को केक काटे के बा बर्थडे मनावे के बा केक काटे के बा हां है दिमाग घुमा बाटे हम धरका लगे कि धरम बर्थडे मनाई ना तो हमके जहर दो मुंहन तो बर्थडे मनी सफा पागल चोप पागल करतनी हमरा के दवाई आइबे त बात के बड़ू हे मारम चुप कर लेवे से सुंदर कहीं के तू छछु ना तोर माई छछु ना तोर घर के सब कोई छछु मारला पे बर्थडे मनला के मार ले मोला पे सरा मनेला हम बमला खोले पे मनेला तोर हम मुझे न तो बर्थडे मनी हो अरे काम की रे होला जिंदा होखला पे बर्थडे मनला हाय होगल बर्थडे मनाओ जो तू बाबू के बाल हमारा जो बर्थडे मनी तो मनी जे मनाओ थे मना हटा बन दिन तोरे से मना काइन कहवा होनी ताकत ये मुझ का बारा मरद नहीं अरे होटम तो धके गड़हावा में जा ओय हो गई धक्के न तई चिप देम पापा रे राम 6 महीना वाला इकन जैसन रोवती जे चौपट कहे हां देख लगा बर्थडे में के केक खा अरे बर्थडे में ना मेरो रे हमरा के पोथंग में बाहर 50 वाली बर्थडे में मन ल महीना केक हम मनी रोज तारीख आई तो के मनाई तू मनाई का हम ही मनाई तार बाप के औकात है तार फतार के हमरा औकात त नाच हमर बर्थडे हो नाच गाव देख लो चप्पल के ना मारवा ए फेंक हे चप्पल हमारा तो नाच गजब हाल बा नाच अरे सज के सवर के जो वो आवे रुए रानी दिल में हाला मचावेलू राती में सपना तू अपना दिखा के हमरा भी काहे पगलावेलू राजा कोई रुबिया तू मोता जइबो खइबो में हरी के हाथे दुबारा जइबो खइबो में हरी के हाथे नाचो चल तो मार दे थप्पड़ खींच के नाच ना नाच नहीं लगता नाच बुकुना ना पागल गे कर से बस खातिर नसोई के बड़ी नाच बुक हाइगा वा हाय तुझे दादी खबरिया गाओ बच्चिया हम धान काटे वाला गेहूं काटे वाला हमरा गाना ना आवेगा धान का तो लगाना जाने हैं हम गीत गा के ना धान काटी
ना पगड़ी बाढ़ी ना घामा में हाँ आ धान काटे पे लग जाई ना। पगड़ी मान के हाँ चलो नाचा तेरा जे कोई है ना रे पीले पिला दे हिला दे कमरिया पीले पिला दे हिला दे कमरिया हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी अरे मर्दे हम तो सोचले रहनी कि तारा मुआला पर नाच करबा कि जियते नाच हो गेलू हो बिना पैसा के। तब का कोई ना का तू क्या हवा तू ठीक बाड़ू लक्ष्मी बाड़ू हमार। तू के हवा हो लेके चिंता ला कहां के है ना बाद में चिन्हब चला। हाँ वो हम चिन्हतानी के है? ई मामला हो तलाक हो गई हमार से तू एकर मारत हवा ना हो अब हो खब तलाक दे के दूसरा के मरद चला ये आ ना हो पागल सन की ये कि कहां साफा कागल बेइस सही बात। अरे हवे कि ना हवे कि ना हवे ना मामला हमार ना हई चलाओ कह दे कि हई तो मारी चल। हाँ चल नतिया अगर चिन्हत लेगे तो ले कैसे जाता साथ साथे अगर नती कह दल रहता ना कि कर मर तो खूब ए जे धुनले रहती नाती कहीं का बाने इतना निमन इतना पागल से बियाह करके गांव घर के परेशान करते हैं रास्ता चलता मेहरान के आए ई तो पागल से बाद में फरी जे भेटाई त ये पहले नतिया मरत के फरी आवेगा।